त संगवारी, फाइनली हमन नंबर प्लेट आ गे, त हमन जात हन भैया के साथ, जात हन दीपक भैया के साथ। अभी कॉल आए रहिसे, चला नहीं लेना। जीतू भैया आथे तैयार होके, अउ गाड़ी ला पोछत हे सब। जीतू भैया एदे आ गे। मेरा दिमाग खराब मत कर। जा रहे हैं। लेट हो तो मैं मुझे बोल रहा हूँ। क्या बोल रहे हैं, पता नहीं क्या। लड्डू, लाडो, चला आ बेटा, बाय। लूसी, बाय बेटो। बैठ जा। कैसे? सुना भैया। अच्छा, तो हम चलते हैं। दिखत हे ना भैया, शोरूम सिटी होंडा। हम मालूम है, तेरे बाप को मत सिखा, चल। त हमन अभी आ चुके हन मिठाई के दुकान में। जैसे कि आप मन मोर व्लॉग में देखे रहे हो, जब हमन चमेली ला लाए गे रहेन, त वहाँ के शोरूम वाला भैया मन ह मोला मिठाई खिलाबे करके बोले रहिसे, लेकिन उस दिन मैं नहीं खिला पाए रहेंव। त अभी ओकर मन के लिए दे मिठाई लेके जाहूँ। देखत हन कौन सा मिठाई अच्छा लगही, देख सकथो। वैसे तो बहुत अच्छा अच्छा मिठाई है यहाँ पे। देख सकथो, गुलाब जामुन है, रसगुल्ला है, सोन पापड़ी है। अउ संगवारी हो, आप मन ला मैं बता देना चाहूँ, यहाँ स्पेशली मिठाई मिलथे, कुकरी मछरी मिठाई, अंडा मिठाई, छेरी बोकरा मिठाई, सुस्की चिंगरी मिठाई अउ अनेक प्रकार के यहाँ मिठाई मिलथे। आप मन यहाँ आके खरीद सकथो। कौन है ये लोग? कहाँ से आते हैं ये? तो ये वाला मिठाई ला जीतू भैया सिलेक्ट करे संगवारी, देख सकथो ऊपर में काजू लगे हे मस्त, अउ रबड़ी वाला हरे शायद, दूध वाला। वैसे तो मैं खा के नहीं देखे हूँ, भैया मन ला दे हूँ, देख सकथो वहाँ के शोरूम वाला भैया मन ला, ऊपर में मस्त काजू लगे हे। त हमर जीतू भैया लेथे बेचारा हा। अउ वैसे तो मोला खिलाना चाहिए, लेकिन हमर जीतू भैया खरीदत हे, देख सकथो। या, लेन दे, मैं फोन पे करत हूँ। तो संगवारी, हमन शोरूम पहुँचने ही वाला हन। अभी हमन ह फिलहाल संतोषी नगर में हेवन, अउ कुछ कदम के बाद, कदम नहीं, हमन चमेली में जात हन। त संगवारी, फाइनली हमन ह पहुँच गए हन हमर सिटी होंडा शोरूम। देख सकथो, हमर गाड़ी मन ह मस्त खड़े हे, अउ भैया मन हमर स्वागत के लिए स्पेशली खड़े हे यहाँ पे। मोला पता है आप मन ला विश्वास नहीं होथे, आप मन देख सकथो। अउ भैया मन ला ओकर अमानत ला दे देथो, निसने मन मोर ऊपर केस वेस ठोक दिही। ये क्या बात करता है यार? अउ चश्मा लगाए ते भैया मोला मिठाई खाना करके भारी खुश हे, देख सकथो संगवारी हो। इतनी खुशी, इतनी खुशी मुझे आज। अउ देख सकथो, हमर आए से पहले हमर मन बर चाय बना के रखे भैया मन ह। जोरों शोरों से हमर खातिरदारी होए जात हे, देख सकथो। अउ जब गाड़ी ले आए रहेन तब भी हमन बर कॉफी बनाए रहिसे, अउ अभी हमन ला मस्त दूध के चाय दे हे। अउ ऐसे सबो भैया मन खुश हे, यहू भैया खुश हे फुल, देख सकथो, मिठाई खाना हे करके। अउ बाकी भैया मन ह नहीं हे, जे मन ह स्पेशली मिठाई मंगाए रहिसे, एक दो झन भैया मन ह हेबे। अउ देख सकथो, अभी मोर चमेली में अभी नंबर प्लेट लगत हे, शायद लग चुके हे, आप मन ला मैं दिखात हूँ। ये दे, त आप मन देख सकथो, मोर चमेली में नंबर प्लेट लग चुके हे। अउ मोर चमेली के नंबर हे 7093। इसने वाला नंबर प्लेट लगा। हाँ, बाद में उसने लगवा लेंगे, मुड़ जाथे ना हवा में। हाँ? हवा में मुड़ जाथे ना नंबर प्लेट। अउ ये हरे मोर गाड़ी के इंश्योरेंस पेपर, मोर गाड़ी के नहीं, मोर चमेली के। देख सकथो, उस दिन हमन भूल गे रहेन जल्दी जल्दी में, अउ देख सकथो मोर चमेली में नंबर प्लेट भी लग गे। अउ वैसे तो भैया मन हा बासी खा के जाहू कहत रहिसे, लेकिन हमन हा नहीं रुकन भाई। नहीं, झूठ बोल रहा है। अब बेचारा मन हा बोलत रहिसे, "रुक जाओ, रुक जाओ" करके, त हमन ला जाए लगी संगवारी हो। बेचारा मन हा रिक्वेस्ट करत रहिसे, "बासी खा के जाहू, अउ चिकन बिरयानी बना के रखे हन" करके, लेकिन अभी नहीं खान भैया। ठीक है, आबो त खाबो, आई। झूठ, झूठ बोल रही है तू। देख सकथो संगवारी हो, अतना रिक्वेस्ट कोई कहाँ करत होही, लेकिन भैया बेचारा मन रिक्वेस्ट करत हे, "रुक जाओ, रुक जाओ, तुमन बर कुकरी बनाहन" कहिके, लेकिन हमन काय करबो भैया हो। ओती दूसरे घर हमन ला बोकरा बासी खाए बर निमंत्रण आ चुके, मतलब कैसे बतान संगवारी हो हमन। कैसे कैसे लोग रहते हैं यार यहाँ पर। साला तुमको पागल कुत्ते का गाड़ी उठा के ले जाएगा, बता रहे हैं हम। त संगवारी हो, हमन अपन घर आ गेन, हमर चमेली ला लेके, देख सकथो। अब मोर चमेली में नंबर प्लेट लग गे, त मोला जतना खुशी नहीं होथे ना, ओतना कोई अउ दूसर ला खुशी होथे। आप मन देखना चाहो, कोन ला खुशी होथे? नहीं। टड़ा! घर जाबो, घर जाबो, घर जाबो, घर। घर जाबे ते? हाँ। ते तिंचे रबे? एमे चला जाऊँ मैं, हाँ। चलात जाबे। भड्डी नोनी। उठा उठा के पटकूंगा, उठा उठा के पटकूंगा, चीर दूंगा, फाड़ दूंगा साले। दिल में दर्द सा जगा है।